शंकर गिरिजा तनया गणनायका गजमुखा, गणनायका गजमुखा। शुभ कार्यांच्या शुभ प्रारंभी नमन तुला ईश्वरा, नमन तुला ईश्वरा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणिक मी देवा काही नेनी, गायनाचे उडे माऊलिया छंदे, लाज भय शंका दुराविला. हो, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. वैष्णवेरो संगत. सज्जनो साथियो, जीवनेर माई तीन संगत छ, तीन संगत. ओरे माई वैष्णव संगत हाई मोक्षेन ले जावच. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. हो, करताणी आज बापूर सहवासेरे माई, बापूरे संगतेर माई आपण आता बेसगे, तो खरोखर आपणो उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. आपणो भाग्य उजळगो करताणी, ओ गुरुदेव, ओ ईश्वरसिंग बापूर भजनेती सुरुवात करा, करन हात जोडू गुरुदेव थोरा. कृपाळू सज्जन, तुम्ही संत जन, हीच कृपादान तुमचे मज. आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, किंवा माझी सांगा काकुळती. वा, वा। अनाथ अपराधी पतित मी आगळा, परी पाया वेगळा नका करू। ओ संते कधी आपण मागणी मागेच महाराजाच्या कार्यक्रम माई। काई मागणी माग्या? साधू संत केला, हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा। फक्त ऊ दान मागला भगवाने कंती, संते कंती ऊ दान दछ, अन संत ऊ दान दे करता उभो छ महाराज। हो। साधू संत केमेले छ की जड जीवेर उद्धार करे करता संतेर अवतार रछ। आणि आवाज दे रे छ, राम नाम के हीरे मोती मैं बिखराऊं गलोगली, ले लो रे कोई राम का प्याला, शोर मचाऊं गलोगली। कृपया ये भजन भेट। मार परम स्नेही, मार गुरु मित्र, हमार सोबतेर माई मन खांदेन खांदो लेताणीन, सोबतेर माई साथ देवाळ हमार विलास भाऊ गारखेड करेरे संती तबला वादक छ आणि सर्व गुण संपन्न छ, ओरे करता ओ 21 रुपया मन प्रेमदान दिनो, जेर बद्दल धन्यवाद करताय। मेरे भाइयों, हात जोडू गुरुदेव तोर। सुखा लागी करीसी तळमळ, पंढरीसी जाय एक वेळ। सुख चावच आपल्यान सज्जनो साथियो, सुख प्रत्येकेन चावच, पण सुखेरो साधनेर आपल्यान गणित कळरो कोनी, सुखेर साधनेर आपल्याकडे किंमत कळरी कोनी, ओर ओळख छेनी आपल्याकडे। सुख चावच, पण सुखेर साधनेर ओळख छेनी। आणि ओळख देवाळ बापू छ महाराज। जे ओरे सानिध्येर माई चले गे, सहवासेम चले गे, तो खरोखर सुख मळा लेलदे। पण सुखासाठी करीसी तळमळ, पंढरीसी जाय एक वेळ। वा। पण ओर साधन मळरो कोनी, करताई बापू के लागो, साधन तम साधो भाई, सफल करलो कमाई। वा, वा। किंवा करलो सफल कमाई। बापू कन साधन रहू, अन आऊ आवाज देरो छ, आव के लागो, मार कन साधन छ, मार कन एक परिशेर टकडा छ, ऊ तमने दूचू, तमार लोखंडेन लगाव आणि सोनो बणालो। मग तू, मग तू अवघाशी सुखरूप होशील, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी। जन्मोजन्मीर दुःख विसर जाईस के लागो। फक्त आव करता ईश्वरसिंग बापू के लागो महाराज। जसे प्रकारे ती एक झाड छ, झाडे पर आंबा घणे छ, मसत भले आंबा छ। पण आंबा जर पाढे पर छ, जर ओर किंमत कोई वेगळी छ महाराज। काचो आंबा जर रो काचो, काच गठली, ऊ पडेनी, वर भाटा मारू लागत। चार पाच भाटा मारत जन चोंद खाव जन हेट पडत। आणि पडेर बाद ऊ पाकच काई सदेती, पकार गे तो सड जावच। पण पाढेरो आंबा असो रच, वर खुडी करू लागच, ओरे माई पटको आंबा तोडू लागच, हेटेती खड, उचेती खड, किंवा हेटेती तनस, उचेती तनस, किंवा हेटे ढाकणार पान, उचे ढाकणार पान, आणि ओन आलाद आपण ओन सवाराचा। वा। आणि सवारेर बादेर माई, ऊ पाकगो, की पाकेर बादेर माई, ओन आपण दाबाचा। काई कराचा आपण माऊली? ओन दाबाचा। दाबाचा। आणि दाबेर बाद पछ ओर आपण मुंडो पछ मिठो दाख लागच। कुणसो आंबा? पाढेरो आंबा। पाढेरो आंबा वे करता, आपणेन ओरे करता मेरे भाईयो, पाक जाणू लागे। पिकलिया शेंडे कडूपणे गेले, तैसे आम्हा केले पांडुरंग। सुखे तारू देरी तळमळे। चंद्रभागे करीती स्नान, दोष पळती रानोरान। चंद्रभागा मा आंघोळी जर वेगी तो पापेती मनख्या मुक्त वे जावच। आज पवित्र ऊ चंद्रभागा छ मेरे भाईयो, पण जन जाह्या जन, अन ऊ चंद्रभागा तमारे हमारे कन छ, तमारे हमारे कन छ। जेर माथेर माई शांतता छ, जेरे जीभे पर गोडवा छ, जेरे एकमेके बद्दल, जेर हृदयेर माई एकमेके बद्दल प्रेम छ, जेर अस्तित्व छ, जेरो आदर छ, जेरो प्रेम छ महाराज। चैतन्य बापू को, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। प्यार का मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में जो आए दीन दुखी, उसे गले लगाते चलो। पण हमार हनु छेनी, हम तुळस वृंदावनेन जरी पाणी घालती वे हमारी याडी, तरी तुळस वृंदावनेन कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तु गोविंदम, प्रभाते कर दर्शनम। पण शेजाणी शेजाणी न पटो, तो पछ तुळशीन पाणी घालेर बादेर माई लढाई करणू। वा। पण नेमका तुळशी वृंदावनेन पाणी घालेर छ। रानडुड्या असे हमारे लाग लाग रे छ। तीन लोटा पाणी फरक। हानू केन जर तुळशी वृंदावनेन पाणी घाल, काई फायदो महाराज? काई फायदो? तुझा आहे तुजपाशी। वा। परी तू जागा चुकला। तारो तारेच कन छ, ये गंगा तारे कन छ महाराज। चंद्रभागा ई तारे कन छ महाराज। कती जायेर गरज छेनी, फक्त जाणू का लागच? का जाणू लागच होत? आपण तो आभार के, हो, सुखासाठी करीशी तळमळ, पंढरीशी जाये एक वेळ। मग जाणूच का लागच महाराज? का की जागा पवित्र छ, जागा भगवानेर छ, आणि वो जागे पर जायती आपणे मने माहेरो जे कचरो छ, आपणे मने माहेर षड्विकार छ, हौ छेटी धाव जाव छ। जसे प्रकारे ती सरकी पर शेणखत घाले ती, सरकी पर फायदो छे, त्या पर आयुर्वेदिक दुसरं औषध मारणू लागच। शेणखते बाव जावच काई? कोनी। आब अनेक अनेक रोग वेगे छ। जो शरीरेम अनेक अनेक रोग जडरे छ बाबा, येरे करता कतरी आपण वो क्षेत्रे जाणू लागच, अन जायेर बादेरे माई आपणे माहेरो मेल मात्रा छेटी भडकच। करता साधू संत के मेले छ, चंद्रभागा करीती स्नान, पाप दोष पळती रानोरान। कोनी बाबा, लोटा घाना घाला महापाणी। मुला के मारा संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त बढ़ जाए, संगत करना बुरे की तो घटत घटत घट जाए। संगत आछेरी जर किदे तो स्पर्श आपणे पर वेतो चालच। और सवाशे माई जर रे तो आपणे मार विकार छेटी भड़कच मेरे भाइयो। विचार दी छ, एक सात्विक विचार छ, एक नास्तिक विचार छ। जेर कन सात्विक विचार छ, ओन देव कळच, ओन धर्म कळच, ओन शास्त्र कळच, ओन ज्ञान कळच, ओन मरण कळच, ओन जन्म बी कळ जावच महाराज। जेर कन सात्विक विचार छ। जेर कन नास्तिक विचार छ, ओर कन ये वात छेनी। ओर कन काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार कोनी लाग। वो वात ओर कन छ। पण वंदूर सवाशेम जाय पर ये वात आपणेन कळेवाळी कोनी, वो वात कळेवाळी छ आपणेन। पण आत सारे आपण सज्जन बेठे छा, आत से वैष्णव बेठे छा, ये सज्जन बेठे छा, पण सज्जनेर माई संतेर सहवासेम चले गे। आणि संतेर चरित्र आपण या ठिकाणी करे मेरे भाइयो। करतानी साधू संत केलाग, वैष्णवेरे संगतेम बेठे सदा। वैष्णवेरे संगतेम आज बेठे सज्जन। आता दुर्जन छ काई? माऊली, दुर्जन छेनी, सज्जनच छ। आणि ये जागे सज्जनच पण ख्यावे सर। दुर्जन वेशेनी। पण दुर्जनेरी वात कशान करे, आप सज्जनेरी वात करला। संतेर चरित्र केला। ये ठिकाणी आछी आछी भक्ती रूपी वात करना का? कारण की आ दुर्जन छेनी, आता बेठे जको शे सज्जन छ भिया, शे ज्ञानवान छ, विद्वान छ, शे प्रेमवान, सारी वानेर वान वात शे वानोळा येतच महाराज। पण आता संतेर विषय लेला आणि वैष्णवेर संगतेर माई बेसताई वैष्णवेर गफा करा महाराज। हो, करन केला। वैष्णवेरे संगते। लोक महलेम जरी बेठे विये, लोक एसी रूमेम जरी बेठे विये, तो ती आपणेन लेणो देणो छेनी। बिभीषण झोपडी माई, राम राम म्हणा तुम्ही मुखे नका राहू, प्रसाद घ्या तुम्ही तैसे नका जाऊ। ये ठिकाणे पर अतराज लोक छ काई? कोनी। पण सज्जन आता बेठे वेरे छ। जसं सोनेरी लंकार माई रावणे सामू 1000 लोक र, पण एकलो बिभीषण झोपडीरे माई रामेर नामेर जपच किदो महाराज। काई लेणो देणो छे चा? कोई सोनेर लंकाम बेसो, कोई ऐस आरामेम बेसो, काई लेणो छे? फक्त ऐसे जाना जो देह उदास, गेले आशा पाश निवारोनी। अशा प्रकार ती वो लंकारे माई र, सोनेर लंकाम र, रावणेरो सक्को भाई र, पण वो लंका सुद्धा वोन बला दखाय का की दुर्जन छ आणि येती आपणो भलो व्याळो कोनी। झुपडीरे माई राम रामेर ध्वनी किदो महाराज। करताणीच कोनी कर हनुमान लंका माही मारो। बाद वेगो मिलन, विभीषण मारो तेन किदो वंदन। बस एक हनुमान मळगो, रूप बदलान चलेगो, पण राम नामेर ध्वनी सामळ लिदो। ओहो हो, कला वात मार कोई तरी रामेरो भक्त छ। करताय ठिकाण वो ठिकाणे महाराज, जसे आदिश्वर सिंग बापूर भक्त, कोई एवढी ती जंभुराती आवगे, कोई माळेगामेती आवगे, कोई ताडशिवनीती आवगे, से के जागे वेगे आणि सेरो एक विचार वेगो महाराज। आता आज सेरो एकच विचार छ, आता दुसरो विचारच छेनी, फक्त बापू आणि आपण। आता these लोक छ महाराज, भक्त आणि देव, हे these लोक ये ठिकाणे पर छ। जू ओ लंकारे माई विभीषणेन ओळख लिदो आणि हनुमान जाताय एकमेके आलिंगन दिने महाराज। करणे भजने पराई भेट। आसाराम राठोड ताडशिवनी 51 रुपया आणि श्रीकृष्ण राठोड ताडशिवनी एरे संती 51 रुपया मळा, जेर धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणू। करताय महाराज जीवनेरे माई, हा, दूधे माई दूध भाळो। अशा प्रकारे ती मेरे भाईयो, जीवनेरे माई जसो दुधेरे माई दूध भळगो आणि वेगो एक रूप। दुधेरे माई का दूध जर भळगो तो रंग अलग रेनी, एक रूप वे जाव छ। करताणी जीवनेरे माई विभीषण आणि हनुमंतराया ओ लंकारे माई दो एक रूप वेगे, सीता मातान आनंद वेगो आणि आनंद वेजारे बादाई जस भक्त भक्ते सज्जने सज्जन, सज्जने सज्जन मळगे महाराज, तो भगवानेर प्रतिमा आणि भगवानेर चर्चा ओ ठिकाणे चालू वेगी। दोय आखीर माई आसुरी नेण चालू छ आणि भगवानेर वंदन करेर छ। हो, हा, वो तारणहारा, नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, तेरी प्रतिमा इतनी सुंदर, तू कितना सुंदर होगा। अशे प्रकारे रामचंद्र प्रभुन वो विभीषण दिठो पण कोनी। दिठो काई वोन? लंकाम रो। वो रामेन दिठोच कोनी, पण रामेर नामेर गजर किदो महाराज। जसे प्रकारे भगवान आपण देखेरच कोनी, भगवान देखे करता छेनी, भगवान ओळखे करता छ महाराज। बापू छ, बापूर शरीरेती छेई, पण बापू चरित्र रूपेती जिवंत छ ठिकाणे पर महाराज। जसो ज्ञानेश्वर माऊली चलेगो और हरिपाठ जिवंत छ, जो बापू चले पण बापूर भजन मालिका आणि बापूर विचार छ, ये विचार सरणी वो जिवंत छ महाराज। जीवनेर माई आपण बेठे जो से खिलोना छा, आपण चित्र छा आणि बापू चरित्र छ। पण आपणो चित्र एक जर खराब वे जावळ छ, आपण बळ जावळ छा, दणदण बळ जावळ छा। पण जे आछे कार्य करन चले जाव छ नी, ओरो चरित्र कराईच मरेनी महाराज। चरित्र जिवंत पण जिवंतच रछ, वो चरित्र कराई मरो कोनती। करता ये भजने पराई भी भेट, समाधान राठोड ताडशिवनी, एनुसार 21 रुपया, हरिभक्त पारायण प्रमोद महाराज आडे, पांघरी उगले, ये हमार परम मित्र, हमार स्नेही समिति 51 रुपया भजनेर माई प्रेम दान दछ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करताय ओ बापूर वंदन करेर छ के बापू, बापू ध्यान म बापू।